मृत्यु निश्चित हो उसकी जिसने जन्म लिया है। आत्मा है अजर अमर, क्या इसका ध्यान किया है? पैदा होके कौन इसा एक बात तो संदीप, तू भी जमा जाक्के ले रह्या जिंदगी के। जाक्के ले रह्या भाई, अपणा बरगे जाक्के कोए लेंदा कोनी। ऐश और आराम की जिंदगी जी रह्या, कोई टेंशन नहीं। देख। बब्बे बरगे सां। या सेध तो नहीं कि मन्नै रेस करूँ मैं। बावला है के, सेध कोनी या। ठीक सै, पी तू। इसा कड़वा मुंह ना करै, बुखार आली गोली कोनी ली, ठीक सै। सिगरेट पिए तन्नै, बहुत महंगी पड़ै है, ठीक है। न्यू कह दे है या स्वाद कोनी लागी। ढाला पड़ जा। कित जागा? चालो तो उड़े का। चल, उड़े आऊं हूं मैं। चाल करने, चाल, उड़े आऊं हूं मैं। अरे क्या हो रहा है? लुक ले, लुका तो काम कोनी चाल रहा है। तो मन्ने के करया बाबू? तू उड़े सिगरेट पीण जा रखे। मैं थोड़ी पीऊं था, मैं तो धोरे बैठा था, वो संदीप पीवे था। मन्ने बावली बीच बणाओ के? मन्ने मेरी आंख्यां देख्या है। अरे कॉलेज में पढ़ाण खातर भेजा है के तन्ने ये काम करण खातर? जान तै मारूंगा इसने। तेरे दिमाग में फर्क हो रहा है के? लोग तन्ने सिखा दे अर तू मान ले सै। यो पढ़ण जा सै, बीड़ी सिगरेट पीने कोन जांदा। देख ले माँ मेरे बाबू ने, नू तो नू कहो मन्ने 20 मीटर दूर का कोन दिखदा, और 2 किल्ले दूर में सिगरेट पींदा दिख गया। सारे गाम में चक्कर कटवा दिए मेरे। के बात है? जमाए डूबण की पकड़ ली के? बराबर का हो रहा है छोरा, लेके जूती गेल हो लिया, तू सारा गाम में चक्कर कटवाया आ। शर्म कोनी आई तन्ने माड़ी सी भी? अरे बेइज्जती होण तै पहले सुधार ले इसने, नहीं तो इसे झंडे गड़वाओगा, समझ में नहीं आओगी। यो तो सुधर रहा है। जा रे, तेरा काम कर ले। और आज पाछे इसे बालका गेला पा गया ना, तो ध्यान ला लिए तेरा। सिगरेट पीण लग गया बोल, और रोज रुपये लेके जा करता है, मन्ने ये किताब लेणी, वो लेणी है, तड़के दारू पीणी भी सिखायो। तू बावला हो रह सै के, यो बीड़ी सिगरेट पीणिया का धोरे भी ना बैठता। मैं झूठ बोलूं हूँ? मन्ने तो न्यू लागे है, बाकी तेरी सलाह सै। धर ले सर पे। मन्ने तो सर पे सारे धर रखे हो, क्यों छाती फूको मेरी, जा कर ले काम तेरा। और आज पाछा छोरा ने के मना कह दी, बता। जिस दिन उघाड़ उघड़ेगा ना, तेरा सारी समझ में आ जाएगी। टाइम बताओगा। टाइम बताओगा, जिदे मेर लेके खड़ी हो जाए इसकी। पड़ जाएगी। भाई। हाँ जी। कॉलेज में जाऊँ हूँ मैं, छोड़ आता मन्ने। कॉलेज में? किताब न तेरे पे और न नू जाया करे। तो बैग तो धरया है, तन्ने ही देखण आई थी। और नू कहूँ थी, रोटी तो बना दी थी मन्ने, खा लिए। खा लूंगा। अरे ना, कॉलेज में जितनी भी छोरी है ना, सब धोरे फोन है। इब तो कॉलेज में वे प्रैक्टिकल बणा ना, वे भी ऑनलाइन आवे हैं। तो मेरे धोरे फोन कोनी, मेरे ती भी दवा देते एक फोन। ये दवा दूंगा, थोड़ी ही थ्यावस कर ले, पीसे हाथ में आण दे, फिर दूंगा। भाई, ये पीसे की बाट देखनी पड़ेगी। तो एडजस्ट तो करना ही पड़े है। एडजस्ट तो मैं नू थोड़ी कहूँ कि नया ही दवा दो, सेकंड हैंड भी मिले हैं। चलो, सोचूंगा मैं, दवाऊंगा। थम तो बेरा ना कद सोचोगे और कद दवाओगे। एक साल तो मन्ने कॉलेज में जाती ना हो गया, जान लागी थी जब बे कही थी, अक इब तो कॉलेज में होगी, इब तो फोन दवा दो। आज क्या तारीख सै? 14। 14 है, तो नू सुन ले, 10 दिन का नाम लिया है, 24। किसने लिया 10 दिन का नाम? पीसे मांगू था कि मैं उन्हें 10 दिन में दे दूंगा। अच्छा। तो सुन ले, 24 तारीख को तन्ने दुआ दूंगा। चलो ठीक है, तो पक्का दवा देगा ना फिर? हाँ, एक बार कह दी, कह दी। मेरा तो नरा चाह चढ़ रहा फोन का, मेरे धोरे भी फोन होगा। बता, मैं एक सूनी जाऊं ना नू, सबके हाथां में फोन मन्ने बेरा है, आजकल ऑनलाइन पढ़ाई हो रही है, फोन बिना सरदा कोनी। समझो, मैं दुआ दूंगा, कह दी बात। ठीक है। अरे नहीं, मन्ने कॉलेज में छोड़ा, जब बस लिकड़ गई ना तो आज की भी छुट्टी हो जाएगी। कल थम तो थे कोनी घरा, पैदल पैदल गई अड्डे ती, बस से लिकड़ गई, उल्टी आई फिर। चलो, एक तो फीस की कहो थी, वो काल ल्याऊंगा पीसे मैं बैंक में का, जिब भराई है। तो फीस तो ऑनलाइन जमा होवेगी, कोनी करवाई थमने इब्बे? ओ, मिले कोनी, गया जब टाइम हो लिया, ले 4 बजे पास पीसे लिकड़े कोनी। तो भाई, या कौन सी बात होई? इब कॉलेज में जाते प्रिंसिपल टोकेगा। तो एक दिन में किमे कोनी हुंदा, नु कदी काल जमा करावांगे। चल आ जाए। बताओ, मेरी ये फीस एक टाइम पे ना जाती। किमे बोले भी के, न्यू बिठा लिया आड़े? मैं तो बोल दिया था मैं, थम मानो या ना मानो, वा थारे ऊपर बात सै। मानण की होगी ना तो मान ल्यूंगा। मेरे भाई का फोन आया था, वो नू कह रहा था कि रेलवे के फार्म निकल रहे हैं, उसने तो भर दिए। मैं नू सोचूं थी कि अपणा राजबीर भी भर देंदा। या तो अच्छी बात सै, फिर तू मन्नै कहण लाग री, राजबीर ती डायरेक्ट कह देंदी, वो मान लेंदा। फिर भी आपकी राय लेणी जरूरी है, अर वैसे भी अगर तम कहोगे तो ज्यादा अच्छा लागेगा। जे मैं कहूंगी तो नू कहवेगा, "लै भाभी चौधर चलावै है मेरे पे।" किसी बात करै है, आज ती उसने इसी बात कही है तेरे ती? कही तो कोनी, लेकिन बच्चा बड़ा होया नी जब, तो पता नी चलता उसके मुंह तै के निकल जा, तो इसलिए तम ही कह दियो उसतै। ठीक सै, मैं कह दूंगा। हाँ, अर मन्नै हांसी गेट पर दर्जी तै सूट दे राखे सिलने, आज के दे राखे हैं, 15 दिन होगे पड़े पड़े, कद दोगे लाके? तन्नै आज कही है, ल्या दूंगा जाके। ठीक सै, आज कह दी, देखूंगी जाके कद को आवेंगे सूट। तेरे सांझ पहली आ लेंगे, टेंशन ना ले तू। ला दो, अर माँ तै बात कर लो, मन्नै थारे ते पहले भी कही थी, चाची के छोरे का ब्याह आ रहा है, मन्नै जाण दो। इब कोन जाणा, माँ पे काम कोन बणै, तन्नै बेरा है। ठीक सै, थम कोन जाण दो, इस्से घर में मेरी, इस्से घर में अर्थी दफनाइयो। अर्थी तो अड़ै ते लिकड़ेगी। फोन भी चार्ज लगाणा पड़ेगा। हाँ भाई, कित चाल्या? घेर कान जाके आऊँ था। ये फार्म भर दिए तो नू ही पास हो जाएगा उड़ै? अरे तो पढ़ण तो लाग रह्या। वो दिखण लाग रह्या मन्नै कितना पढ़ा है तू अर कितना का नहीं। सारी गली में गट्टे भी ढांदा हांडे जा, के बात? पीसे कोन लागे फार्मां के? अच्छा, गली में गट्टे भी ढांदा देख लिया भाई तन्नै, अर कोचिंग पे जांदा ना दिख्या। भाई, एकली कोचिंग तै काम कोन चालै, घर नै आके किताब ठा लिया कर। मैं तो घरां आके ही पढ़ूं हूँ, थमनै ही कोन दिखदा भाई। वो तो तेरी भाभी बतावै थी, किसा घर नै आके पढ़ै है तू। भाभी नै के बेरा, भाभी के आगै पढ़ूं मैं। हाँ, बेरा तो तन्नै है सारा। ठीक सै भाई, तन्नै तो नू ए माथा खराब करणा है। सारी बातां नै छोड़, नू बता, बाबू नै परसों क्यां तै मारे तेरे? वो संदीप सिगरेट पीवै था, मैं धोरै बैठा था, बाबू नै सोचा यो पीवै है, ज्यां तै मारे थे। तो तेरे ते कितनी बार कह राखी है, संदीप धोरै ना रह्या कर। अरे रहण में के छिपै है, वो के खा जा है? ये तू नू कर, खड़े होके भीतर चले जा उल्टा ही, और पढ़ ले। ठीक सै। अर ले फोन ले जा, चार्ज लगा दिए। इनके लड्डे चार्ज लगा दो। क्यां की चिंता में बैठ गया? बस नुए दिमाग सा खराब हो रहा आज। क्यों, के होग्या? किसे गेल लड़ाई कर आया? अरे मन्नै तो किसे गेल कोनी करी। तो? उड़ै पड़ोस में माच रही थी लड़ाई। वो सासू बहू लड़ै थी। हाँ। रेशमा अर वा। हाँ। मैं नू बोल्या, "क्यों लड़ो हो?" वा बहू मेरे सिर पर चढ़ गई, बोल्या, "म्हारै बीच में बोलै है क्यों तू?" फिर तन्नै बोलणा जरूरी था, मरवाया माचना। अर रेशमा का के, वो तो रोज खुंड बजाए राखै सै, मेरी तलाकण। वो तो चालदा आदमी कह भी दे, गली में रोला हो रहा था भाई। जा नै। अरे साबत दिन हो गया, कित जा रहा था लिकड़ के? जा तो कित रहा था बाबू, राजबीर खातर हांडूं। कोई फायदा कोनी उस खातर हांडण का, उसनै आड़ै धक्के खाणे हैं। किसी बात करो हो, नौकरी लाग गया ना, भविष्य बन जाएगा उसका भी और अपणा भी। ये तो बावळा हो रहा सै भाई, राजी कोनी उसनै नौकरी लगा के यो, न्यू कोनी छोरा कामयाब हो जाएगा तो जिंदगी बन जाएगी उसकी भी। लगवा दे नौकरी, मैं तो राजी हूँ। कौन लगवावैगा बता? किसकै धोरै गया था रे? कुंडू धोरै गया था। फिर के बोल्या? नू बोल्या, भाई देख, गारंटी तो फुल ल्यूं हूँ। हाँ। लेकिन 6 लाख रुपये लागेंगे। फिर रुपये तो लाग जांगे बेटा, वो कामयाब तो हो जाएगा। और आजकल नौकरी ऊपर ए ना धरी, ये रुपये चाहिए नौकरी लागण खातर भी। तो सीधी सीधी हाँ क्यूकर भर आऊं, बाबू की भी सलाह चाहिए। तो ले ले सलाह, यो बैठा, यो के दूर सै। तो 6 लाख रुपये थोड़े होंगे? रपिये दे के छोरा नौकरी लाग जाएगा, वा बात थोड़ी सै के। और तू कर लिए भाई उसतै बात, दे देवांगे, किसे के चाहे गूठा लाणा पड़ियो हमनै। भाई रपिये दे देंगे, फिर अगला पे लिखित ले लिए, जै ना लाग्या ना तो ब्याज समेत उल्टे लेवांगे। किसी बात करो बाबू, ठोस आदमी है जमा। या बात तो ठीक है भाई तेरा बाबू, आजकल किसे का भरोसा कोनी, रपिये भी ले जा हैं और नाट जा हैं। कुंडू को व्यवहार तम जाणदे कोनी, किसा सै। बेटा जाणां तो सां, किसे के मैं बड़कै कोनी लिकड़्या जांदा। वो तेरा मामा वाला छोरा में कोनी बणी थी के, वो सुनील लगवावै था, 10 के रुपये ले लिए अर लाग्या एक भी कोनी। देख ले तो। पाछा इब न्यू करी जा के कोनी, उल्टे कोनी आए, आगे तो उल्टे कोनी आए हैं। लोगां ने दुकानदारी सी बणा ली, रपिये गोज में घाल ल्यो, 10 में का एक लग गया तो उसके 6 लाख रुपये नुक्के के नूर, बाकी ब्याज खाओ। जब्बे तो कहूँ हूँ। चलो ठीक सै, मैं बात कर लूंगा। कर लिए बेटा। पक्की बात कर लिए भाई। बोल भाई, किस तरह बुलाया फिर? भाई, न्यू बुलाया, तन्नै बेरा है। अपनी बेबे आण जोगी हो रही है, पढ़ाई पूरी कर ली, तो इब तो सारा हांडे फिरे है, रिश्ते भी करावै है, कोई बढ़िया सा लड़का हो तो रिश्ता करणा ए सै, कर लेंगे। छोरे तो कई ढाल के हैं, थम किसा चाहो वो बताओ। भाई, बात या है, जोड़ा मिलणा चाहिए। जिसी अपनी बेबे है ना, इसा छोरा होणा चाहिए। अर नॉर्मल ब्याह करांगे, नू कोनी भाई धर्म धक्का देवांगे, तो कुछ तो हो, चाहे तो 5-4 किल्ले हों, अर चाहे नौकरी लग रहा हो, एक बात तो होणी चाहिए। छोरा तो सै भाई, सुई गाम का है, 4 किल्ले आवै है, रिटायरमेंट फौजी है उसका बाप, अर छोरा नौकरी लागण पे है। छोरा नौकरी लागण पे है? फार्म फुर्म भर राखे हैं? ना, पीसे देगी। अच्छा, पीसे दे राखे हैं। हाँ। तो पक्का काम है। तो आपां तो इसा चाहवां भाई, नौकरी लाग रहा है और बन के चाहिए। थोड़ा हंगा लगा दे ब्याह में, उन तै बात कर लिए। मैं कर लूँगा। हाँ, करके तू मेरे धोरै फोन कर दे, उनके गोत गात मिला लेंगे पहली। फिर एक दिन देख के ना, और देख आवां छोरे ने। ठीक है, तो मैं बात कर लूँगा फिर। हाँ, बात करके मेरे धोरै फोन कर तू, हैं? फोन कर। पहले नू देख बता दिए, अपणा घर की कंडीशन या है, इतना क आपां ब्याह में खर्चा लगावांगे, तैयार सैं के नहीं है। ना, पहला पूछ लेंगे ना। हाँ, सारी बात पूछ के तू मन्नै बता दे। चल, बता दूंगा फिर मैं थाने, हैं? फिर चाय पी के जाओगा के? ना, चाय तो मैं पिया कोनी करता बस। पहले तो पिया करता, छोड़ दी के? हाँ, बस छोड़ दे दी। चलो, के बुराई ने छोड़े तो बढ़िया रहे। हाँ, शुगर की दिक्कत रहे ना ज्यादा। तेरे? हाँ। यार, इस उम्र में शुगर है? और के बुढ़ापा में हुआ भाई, या बीमारी भी उम्र कोनी देखदी। और? आनुवांशिक हो है, थारा में किसे माँ बाप के थी किसे के? माँ बाप के तो ले थे कोनी किसे के। तो यार, इस उम्र में तो नू होंदी तो कोनी शुगर। भाई, वो कारण और भी हो जाए, दादा परदादा के नानी उनके करता आ जाए तो बेरा कोनी लगता। चलो, ठीक सै। हाँ, चलो फिर। हाँ, ठीक। ताऊ, ओ ताऊ। हाँ भाई संदीप, आ जा। गहरी नींद में सोवै ना, ये बर्फियां का जुगाड़ कर ले। बर्फियां जुगाड़ कर लूं? हाँ। म्हारे के कोई ब्याह है भाई? ब्याह तै भी बड़ी खुशी हो रही है। खुशी बता। राजवीर नौकरी लाग गया, उसका ज्वाइनिंग लेटर आ रहा है। संदीप, तू झूठ तो नहीं बोल रहा है? मेरा यकीन कोनी होंदा। फिर तू लेटर कोनी ले आया? यो सरकारी दस्तावेज है, नू कोनी मिले। राजवीर के साइन होंगे और जब अगला देगा ज्वाइनिंग लेटर, नाट गया मेरे ती। वाह भाई संदीप, तन्ने बहुत अच्छी खबर सुनाई। ताऊ, तू उसने नालायक बताया करदा ना, यो लकड़ां लायक है, लाग गया होगा नौकरी, वो जूती लेके गेली पड़्या रहा करदा। बेटा, माँ बाप ने डर लागी जा सारी हाण, कदे उसकी औलाद बिगड़ जा, जी डर राखणा पड़े है उसके। ताऊ, राजवीर इसा कोनी था, म्हारा धोरा भी बैठा करदा और नशेड़ी बालकां धोरा भी बैठा करदा, कदे उसने नशा कोनी करया, ठीक है। हम कह्या करदे, "ले ले, ले ले," नू कह्या करदा, "ना भाई, मन्ने कामयाब होणा है, नशा पत्ता में कोनी बड़ना।" कदे हुक्का की घूंट भी कोनी मारी उसने। चलो, उन बातां पै तो आपां माटी पड़गी। एक काम और कर। हाँ। किते न किते उसके रिश्ते की और बात चलाई दे। ताऊ, इब तो नौकरी लाग गया, रिश्ता आपे आ जाओगा, बात के चलाणी है, ये तो भाज भाज के घरां आवैंगे। नू करिए, इब तो राजवीर जा रहा बाहर ने, सांझ ने आ जाइए, तन्ने मिठाई खुआवांगे। ताऊ देखिए, कदे गुलदाना में भरो दे, बढ़िया रसगुल्ले या मावा वाली बर्फी ले आइए। वो बर्फी मंगा देंगे, क्यों चिंता करे तू? आधी किलो का डब्बा और फालतू मंगा दूंगा, घर ने ले जाइए। बस तो मौज ए कर देगा। रोजाना तड़के इधर शाम से दूध का गिल्ली खाऊंगा 2-3 दिन। ठीक सै। और तेरी ताई बाड़ में जा रही, आण वाली है, खुशखबरी सुनाऊंगा ना आंदे। ए, मेरी ताई ने भी गोसे पाथण का काम सै के? 24 घंटे ओड़े पाओगी, बटोड़ा में जा रही है, डांगरां के लिए डांगर हो रही है, कोडे पर देख लूं, गाल में को आगी, जब भी हाथां का गोबर लग गया पाओगा। अरे लुगाई ने चूल्हा चौका की चिंता हो है, कौन रोटी पोगा फिर सांझ ने? अरे तेरी वा बुढ़ापा पेंशन बन गई? नू कह था भाई, वो 80-80 वाला इब काल आ जाएगी। सही है, फिर तो डबल खुशी होगी, एक पार्टी तेरे कानी। मैं तो पहली पिलसण फूक दूंगा आंदे। बस तो मौज सी कर देगा। ओ काका भर के लाऊं के? देख ले, आग बाल ले फिर। ले बालूं हूँ। दो घूंट। मैं भी पी जाऊंगा तेरा सारा घर ना, तो पिया कोनी जांदा। तू तो सारा ही पियो है भाई, तू के शर्म रखा है किसे की? के बात होगी? बोलती क्यां तै कोनी, जमा भूंडा मुंह कर रही। तो फिर आए ने 15 दिन भी कोनी होए और जाण की तैयारी कर ली। तो यार, वो तो गवर्नमेंट का काम है, बुला लिया और ड्यूटी पर तो जाणा ही पड़ेगा। जाणा पड़ेगा, वो तो बेरा मन्ने। तो थम कह कोनी सको थे अक मेरा नया नया ब्याह होया है, ना तो किते घुमा के ल्याए, जाण की तैयारी पहला कर ली। अच्छा, अफसरां ने या बात कहवां, मरवा दे मन्नै, 1 मिनट में सस्पेंड कर देंगे, घर की नौकरी कोनी। रहण दो, 15 दिन तक घर आए बैठे थे, जब तो नू करे गए, इस दिन चालांगे, इस दिन चालांगे, इब वो दिन आवे तो अपने ड्यूटी की तैयारी। टेम ए ना लाग्या यार, तन्नै बेरा ही है, ब्याह के काम में कितना फंस जावां आप ही। हाँ, सारा काम तो थमने ही करना था जणू। इन बातां ने छोड़ो, नू बताओ कितने दिन में आओगे? 2 महीने पाछै आऊंगा। 2 महीने बाद आओगे? ठीक है, मन्नै तो रो धो के ये 2 महीने भी काटने पड़ेंगे। चिंता ना करे, पाछै तन्नै गेली ले जाऊंगा। फिर तो इब्बे ले चाल, गेला ही लेकर चालेगा तो। इब 2 महीने ती बाट देखूंगी के तेरी? इब नई नई ज्वाइनिंग हुई है, जाके नै सेटिंग बिठाऊंगा, कोई रूम राम लूंगा या क्वार्टर मिल जाए सरकारी, फिर तन्नै लेके जाऊंगा। ठीक है, तो इस बार तो मैं मान जाऊँ, पर अगली बार आओ ना तो रहण की सेटलमेंट करके आइयो, मैं गेला ही चालूंगी। ठीक सै। अर एक काम करिए, माँ बाबू का ध्यान राखिए, अर जो भाभी है ना, उसनै अपनी भाण बना के राखिए, कदे लड़ाई मचाण लाग जा नै। ओहो, मैं के बालक हूँ जो इस ढाल समझा के जाण लाग रहे हो, कदे लड़ाई ना कर ले। अरे समझाण का तो फर्ज सै ए। हाँ ठीक है, थारा समझाण का फर्ज था, थमने समझा दिया अर मैं समझ गई। ठीक है, अर थम भी या बात दिमाग में बाड़ के ही जाइयो, जल्दी आणा। अगर 2 महीने तै पहला हो सके तो पहला आ जाइयो। ठीक सै, तू मेरा बैग तैयार कर दे। ठीक है। सविता, ए सविता। हाँ। टाइम देख ले, 9 बज रहे हैं, उठण का टाइम कोनी होएगा तेरा? तो के बात होगी, 9 ही तो बजे हैं, और रात ने लेट सोई थी तो लेट ही आँख खुलेगी। यो तेरा पीहर कोनी जो तू लेट सो के उठेगी, घर का काम भी करना होवे है। तो फिर पीहर कोनी तो के कतिए मेरी रेल बनाओगे इब? कर लूंगी काम, मन्ने ही बेरा मेरा के काम है और मन्ने के करना है। हमने तो कित ए रेल ना बना राखी तेरी। अर रही काम की बात, जिस दिन तै आई है उस दिन तै एक फली भी तोड़ के ना देखी तन्ने। के बात? और नू क्यूकर बोलण लाग रहे हो? और यो घर का काम अपने आप हो जाए के? काम करा उसने मान्ने जो टाइम पे हो जा। वो के है जो सुबह की बारी तू सांझ ने काढ़ेगी? तो मेरा काम है, मन्ने सारा बेरा किस टाइम करना है। सांझ की बुहारी मैं काढ़ द्यूं अर सवेरे की तेरे तै कोनी लिकड़े। अक तेरा हाथ पल्ला ही भी हिले कोनी, सारा काम मन्ने करना है। मैं तो बेबे सारा काम करूँ हूँ। तड़की उठ के माँ बाबू तै चा देणी होया करे। बतेरे काम हो जो इंसान ने दिखे तो, लेकिन तन्ने तो दिखते ही कोनी। तन्ने तो बस नू दिखे है, 10 बजे मैं सुत्ती उठ जाऊं, उसके बाद सिंगार करके हांडण चली जाऊं, बस यो ही चीज रह गया तेरे नाम का। तो यो ही रह रहा मेरा तो। मेरा लोग ड्यूटी पे जा रहा, मेरा एकली का के काम है? और जब मन्ने मेरी दो रोटी खाणी होगी ना, मैं आप बना लूंगी और आप खा लूंगी, मेरा बोझ ना ठाओ थम। मतलब लोग, लोग तै मतलब है के तन्ने? घर परिवार में और कोई कोनी के? क्यों, तू के काम आओगी? ना तो तन्ने किमे काम, ना तेरे लोग ने किमे काम। ठाली बैठ के टूके तोड़ोगे के मेरे लोग की कमाई की थम? वाह सविता, तन्ने तो आंदे ही रंग दिखा दिया। तड़की उठदी सार जब तक तू कलेश ना करे, तेरे तो दिन की शुरुआत ही नहीं होंदी। हाँ, हाँ, रोज बांगड़ तो मैं बजाऊं ना इस घर में। थम तो बहुत शांति तै रह रहे हो। जे यह शांति पसंद है ना, तो मन्ने मत ठाया करो। सही कह है। और जिस नौकरी का घमंड तू दिखाण लाग रही है ना, उस नौकरी पर लगवाण वाला भी मेरा ही आदमी है। तेरा आदमी अपने आप कोनी लाग गया। जे इसा इतना लोग लगवाण आला था, तो आप क्यों ना लाग गया? मेरे लोग की मेहनत है उसकी, जब लाग गया वो, थारे हाथ पसारे तै कोनी लाग गया। चलो, किसी की जुबान आगे के जीता जा है, बाकी तेरी मर्जी है। मेरा तो फर्ज था कहना तुझे कि काम कर ले, कर या ना कर, वो तेरे ऊपर है। आ जा अड़े भली बणन ती, मैं तो क्या है काम का हाथ ना लाऊं, करे जांगे आप, नौकर थोड़ी लाग रही हूँ किसे की। आड़े क्यों बैठ गए गली में? और के करूं, भीतर तो दोनों लड़न लाग रही हैं। क्यां तै, के हो गया? बेरा कोनी क्या की लड़ाई है, मेरा तो माथा खराब कर दिया, मैं तो बाहर आके बैठ गया। स्याणा, या छोटनी बहू इसी आई सै, जिस दिन की इस घर में बड़ी है ना, उस दिन का खुंड बाजे है, बेरा ना या के चाहवे है, मेरे समझ में ना आ रही। अपनी गलती होगी, यो तावळ में रिश्ता कर लिया, छानबीन करी कोनी किमे। जब्बे तै रोऊं थी तने, बोला ना, रामल बढ़िया रिश्ते करवावे है, बढ़िया रिश्ते करवावे है। या देख ल्यो, साबित कुण बनना चाह रही है, काम का हाथ या लगांदी ना है, खावे है अर मुंह लिपे अर सो ज्या है। छोरा ने भी कहने जोगे कोन्या। के करूँ तो मैं, इब हो गया वो हो गया, वा चीज तो बदल कोनी सकदी। तो कम तै कम समझदारी तै तो काम लेना चाहिए उसने। काम ना करे तो बोलो तो ना, ई चोंच ने तो बंद रखो। छोरा ने समझानी चाहिए। आगे तै आगे जवाब दे है या, मैं बोल ल्यूं चाहे वा बहू बोल ल्यो, पाड़न ना आवे है बोली कुत्ती ज्यूं। लुगाइयां के बीच में मैं बोलता तो ठीक लागूं कोनी। थम तो कोनी ठीक लागो, उसकी जबान टूट रही है, के बेरा के कह के खड़ी हो जाएगी। बात बातां में मैं ए समझाऊंगी इसने। संसार का एक नियम है स्याणी, नू सोचांगे ना कि सुख आवैगा, दुगना दुख आवै है। या बात आज सोची है तन्नै? मन्नै तो कई दिन पहले सोच राखी थी। नू सोची थी, छोरा नौकरी लग गया, ब्याह हो गया, सब क्याहें की मौज हो जाएगी, आराम तै इस तरह होवांगे। मेरे तो समझ में न्यू ना आंदी, बालक नै जामां सां, पालां सां, पलोसां सां, फेर वा बहू ल्या द्यां हां। अर वा म्हारे तै ऊपर ली आ जा, हक मेरा सै सब किमे, मेरा सै सब किमे। अरे तो पालणिये कड़ै गए, वो के कुआं में पड़ेंगे मेरे सुसरे। माँ बाप 20 साल शिक्षा दे हैं, वा एक दिन इसी शिक्षा दे है, सब किमे भूल जा छोरा। वा कहैगी ना, वा ए सही मान्नै है। ठीक सै स्याणा, क्यूँ घर में तमाशे दिखाए लोगां नै? एक बार समझा के देख ल्यूँगी, मान जाएगी तो ठीक सै, अर जै ना मानेगी तो छोरा आ जा सै, उसतै बात कर कर इसनै गेल्लै भेज देंगे। इस तरह आली न्यू ए सोचदी हो मन्नै गेल्लै भेज दें। अक कोनी? ठीक है। और अपणा तो कीड़ी का भी खुड़का ना रहा करदा। रोटी खा ली के? किसे टिकड़े खाऊं था, मेरे तो यह टेंशन हो रही थी, माँ बेबे चुप हो जाओ, हाथ जुड़वा लो। एक बात तो सै स्याणा, तेरे तै पहले मैं मरगी ना, तू तो भूखा ए मरेगा और गाल में बैठा रहेगा, भीतर तो बड़ै ए कोन्या। के करूं तो, कौन सी मानदी तो कोनी। चल खड़े हो ले, रोटी खा ले। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। जीजी, थम क्यों दुखी हो रहे हो? ल्याओ, मेरे तै दे दो झाड़ू, तो मैं काढ़ लूंगी। और थम बैठ जाओ, परेशान ना हो खामखाई, बैठ जाओ, मैं काढ़ लूंगी झाड़ू। कही तो थी, सवेरे की झाड़ू थम काढ़ लिया रो, शाम की मैं कर दूंगी। ठीक? ठीक है भाभी, थोड़ा बहुत काम तो इसनै भी करण दे, अक सारा ही तेरे सिम रहा है। आ गए थम? थम किस टाइम आए? बस इब आया था। जल्दी ए आ गए। ठीक सै, चाय बना दी मेरी खातर। चलो, आऊँ हूँ। घणी चापलूस बण के ना दिखाती, एक ना एक दिन तेरी सच्चाई उसके सामने जरूर आवेगी। और जिस दिन तेरी सच्चाई उसके सामने आवेगी ना, उस दिन ना तो तू घर की रहने की है, ना बाहर की। जीजी, इस दिन की बाट तो देखो ए ना, अक सच्चाई सामने आवैगी। मैं तो हूँ भी, इब आए हैं ना, इनकी गेला ही चली जाऊंगी, जड़ै ये नौकरी लाग रहे। मन्नै क्या ना थारी झाड़ू काढ़नी है, करे जाओ आपे। भगवान जी, ऐसे ऐसे इंसान पता नहीं क्यों बनाया करो थम, जो एक चेहरे के ऊपर 10 मुखौटे लगा के फिरे हैं। इब तो आए थे, अर इतनी जल्दी चाल भी पड़े। थम तो न्यू कहो थे अगली बार आऊंगा तो गेला लेके चालूंगा। आया तो 15 दिन खातर था, पर के करूं, ड्यूटी आला का फोन आ गया, बोला अर्जेंट आ जा। थारे तो नुए फोन बाजेंगे, मन्नै तो दिख लिया, थम ना लेके जाओ मन्नै गेला। अरे लेके जाऊंगा, इस घर में के तन्नै कोई तंग करे है? तंग तो कोन करता, फिर एकली का जी तो कोन लागता। अपना काम करके आप अपने कमरे में पड़े रहो, न्यू जी लागे है। एकली क्यों है, सारे घर के हैं। घर के तो है मानू, फिर उन तै के बतलाऊं मैं? ठीक सै, मैं जाऊँ हूँ। ठीक है, फोन कर दियो पहुंच के। दिल में बसा के तुझे। सुविता ए, ए रजनी, एक गिलास पाणी ले आइए बेटा। क्या हो गया माँ, क्यों रुक्के मारण लाग रही है? ए बेबे, मैं के रुक्के मारूं थी, मन्नै पाणी ल्या दे एक गिलास, प्यास लाग रही सै। तो माँ, इसी तो तू बूढ़ी भी ना हो रही, ना तेरे हाड गोडे जुड़ रहे, अक तेरे तै उठ के भी एक गिलास पाणी भी ना लिया जावे। हाँ बेबे, थम क्यां खातर ल्या रखी सो? इब सारे काम मैं करूंगी, तो घेर का करके आई सूं सारा। तो फिर घेर का करके आई तो इब आगे पाछे हांडे जावेंगे के? कम के तमीज है या बोलण की? कम तै कम इतनी तमीज सीख ले। चल, मेरी गेला बदतमीजी कर रही तू, वा माँ लागे है, सास है अपनी। मन्नै तो बतेरी तमीज है, जे तन्नै इतनी दया आवे ना, तो रुक्का मारते उठ के आ लेती। हाँ, दे दे ना पाणी एक गिलास, अगली तै पाणी भी ना लेके पिया जाता। मन्नै तो ना बेरा था तू इतनी बोलै है, हाँ? माँ, या इतनी बोलदी बोलदी कोनी, इसने तो बिल्कुल ही हद पार कर रखी है। अपने आदमी की नौकरी की इतना घमंड दिखावे है या दुनिया भर का। न्यू कहे है कि तेरा आदमी तो न्यू ही है। वो आदमी लगाया किसने है नौकरी? तो नौकरी है तो घमंड है, ना हो तो कित तै कर ले, थम कर ल्यो। तो तू लगा लगवा ल्याई थी के तेरे पीहर तै, अक तेरी माँ ने जाम के भेजा था वो नौकरी लगा के? तो जरूरी था ब्याहना, टाळे कर दो और अपने नै इसे कै ब्याह ल्यो जो अगली भी नौकरी लाग रही होवे। हाँ बेबे, तू कौन सी बिजनेसमैन है जो मेरे छोरा का आगी तू नौकरी लागे लुगे के? हम भी कह सकां या बात तो। तो या बात पहले देखो और टाले कर दो और अपने ने ब्याहण की, मेरे सर पर चढ़न की जरूरत ना है। ना मैं थारी नौकर लाग रही जो थारे आगे पाछे हांडूंगी और थम जो काम कहोगे वो ए करे जाऊंगी। ए, तू नौकर की बात तो दूर छोड़, तै तो पाणी का गिलास को दिया गया ना मेरे ती, हाँ? जमा ए बावली बुच्ची आले बात कर। रुक जा माँ, के बात है? उस दिन के सूधी बन रही थी मेरे आगे कि मैं तो सारे काम करूँ हूँ, भाण बना के राखूं हूँ, माँ ने अपनी माँ समझूं हूँ, और मेरे पीछे तो ये गुल खिलावे है। मतलब थम मेरे तै झूठ बोल के गए थे? थम तो न्यू कहो थे कि मैं तो 2 महीने बाद आऊंगा। मेरे धोरे संदीप का फोन जा लिया था, उसने सारी सच्चाई बता दी थी, तू के कर रही इन गेले। हेलो। हेलो। क्या हाल है राजवीर? बढ़िया संदीप, कई दिनां फोन मिला तन तो। अरे मन्ने तो बाट देख के मिला लिया। अरे तू तो नौकरी लग गया और ब्याह भी करवा गया, के बात है यार, दोस्तां के लिए मिलना भी छोड़ दिया के? अरे टेम ए कोन लागदा, तने बेरा संदीप, 2 दिन तो छुट्टी आऊँ, उसमें घर के काम हो जाए हैं। फिर मैं तने वाए बात सै, 2 दिन मेरे धोरे कोनी राखदा, 5-10 मिनट मिल जाया कर यार। इब काल आऊंगा ना, जब मिलूंगा तेरे ते। के था, किमे काम था के? अरे काम जरूरी था। बोल। थारा घर ने के चाल रहा है यो? घरां के चाल रहा है? और के? दोनों भाभियां का नु एंडी कुत्तक बाजे है। एंडी कुत्तक बाजे है? वे तो नु कहवां हम भाण की ढाल रवां हां। बावला हो रहा के? काल देखी मन्ने, एक उसकी चोटी पकड़ रही, एक उसकी चोटी पकड़ रही, नु गाल में लोग तमाशा देखें थे। ठीक सै भाई संदीप, तने बता दी, आऊंगा मैं 2-4 दिन में, फिर देखूंगा। इस्से लिए मैंने जाण का बहाना बणाया था, ताकि तेरा असली रूप मेरे सहमी आ सके। अरे खड़ी खड़ी के देखे है, चली जा, इसी बहू की मन्ने जरूरत कोनी। किसी बात करण लाग रहे हो थम? अर मैं कित जाऊंगी? वो तो माँ बैठी बैठी पाणी मांगे थी, तो मेरे मुंह ते लिकड़ गई एक आधी बात। आज लिकड़ी है, हैं? और दिन तो मैं चुप रहा करदी। मेरा छोरा आंदा जब, आज तो सारी बताऊंगी। भाई, इसने जमा नाकां में धुआं दे रख्या है म्हारे। ना तो खांदी ना खाण देंदी, म्हारे गेले तो इसा काम कर रख्या है, सिर पर जूत अर मुंह में टूक। इब तो कोई बात नहीं, रहण दे। घर तो इन दोनों ने ही बसाणा है, हमने कौन सा इसकी गेले रहणा है? बेटी, मैं न्यू ना कहंदी, बेटा, मैं तो हाथ जोड़ूं तेरे आगे, अपनी ने गेले ले जा, हम तो आड़े आपे करके खा लेंगे। ना तो मैं इसने गेले ले जाऊं और ना आड़े राखूं, या जागे आपके घरां। मैं क्यों घरां जाऊंगी? और कोनी जाऊं माँ गेला, आड़े रह जाऊंगी। गलती होगी मेरे ते, माफ कर दो मन्ने। आज के बाद कती ना उल्टी बोलूं, जो काम कहोगे ना वो ही कर लूंगी। ना, तेरी कती ना मानां हम, इसके घरक्यां ने बुला ले भाई, नू ना भेजां। माँ, थमने तो मेरे भाइयां का बेरा ना, जो उन्हें नू बेरा लाग गया ना मैं आड़े ये लक्षण कर रही हूँ, तो वे तो मन्ने जान ते मार देंगे। घरां फोन ना करियो। माँ, मान जाओ, क्यों इनका घर उजाड़ो हो? रही म्हारी बात, हम तो अलग रह लेंगे भैंसां आला में। ना जीजी, अलग क्यों रह लोगे, कट्ठे रवांगे। भगवान ने मेरे माँ ना दी थी ना, ज्यांते मन्ने ना बेरा माँ की कदर के होया करे, ज्यांते मैं उल्टी बोल पड़ी, ना बोलूं आज के बाद। देवर, कोई बात नहीं, बालक बुद्धि सै, इब आगे तो सही चालेगी, अर माँ भी समझावेगी किमे। देख ले, कितना अत्याचार करया करदी, अर फिर भी ये तेरे भले की सोचे हैं। कोई बात ना बेटा, सुधर जाएगी। मैं तो न्यू ए सोचूं थी, मखा इसका अक्कल लाग जा, ना मैं के इसने काढ़ के राजी हूँ, और ना मैं इसने काम की कह के राजी। मन्ने बेरा है बालक बरगी सै। कोई बात नहीं माँ, थम बैठो, मैं चा लाऊं बना के। ठीक सै बेटा, और आगे तै सै ना ध्यान राखिए, मेरे छोरे की बहू कोन्या, मेरी बेटी बना के ल्या रही हूँ मैं तने, ठीक सै? हाँ। ठीक है माँ।